नमस्कार सारें दा, प्रदीप शर्मा जर्नलिस्ट यूट्यूब चैनल च मता मता स्वागत ऐ। ते अज्ज दी कड़ी च में थुआढ़ी मुलाकात पाशी राम डोगरा जी हुंदे कन्नै करवान लगा, जेह्ड़े कि बेसिकली रियासी जिले दी तहसील पौनी ते पंचायत सलून दे रौह्ने आह्ले न। पाशी जी, सारें कोला पैह्लें ते थुआढ़ा मता मता स्वागत ऐ। हां जी, डोगरी गाना इक तुहानू नमां नमां बनाया सनाने जा रहे आं। दोस्तो, इक इक पॉइंट जेकर लफ्ज कोई गलती होगी, मी पैरें धूल समझियै माफ करना। इक गाना पॉइंट ही सना रहे आं। होए साढ़ा रियासी बजार बड़ा शैल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ, साढ़ा रियासी बजार बड़ा शैल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ। ठेकेदार मिगी कोई पैसा निं दित्ता ऐ, लाकडाउन बिच हो मड़िये तंग बड़ा कीता ऐ। ठेकेदार मिगी कोई पैसा निं दित्ता ऐ, लाकडाउन बिच हो मड़िये तंग बड़ा कीता ऐ। ओ पैसे बैंक दा कढ़ाया 2000, बांगा तुगी लेई दिन्ना ओ, साढ़ा रियासी बजार बड़ा शैल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ। पैर पाइयां झांजरां वे गल पानी हार, पैर पाइयां झांजरां वे गल पानी हार, तुंदे पिच्छें टुरदी दे पौंदी छनकार, तुंदे पिच्छें टुरदी दे पौंदी छनकार। ओ माड़ी धमक पवै वो मजे नाल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ, साढ़ा रियासी बजार बड़ा शैल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ। कन्न पाइयां बालियां वे नक पानी कोका, कन्न पाइयां बालियां दे नक पानी कोका, बंगां बोह लैने दा गै अज्ज लग्गा मौका, बंगां बोह लैने दा गै अज्ज लग्गा मौका। माड़ी धमक पवै वो मजे नाल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ, साढ़ा रियासी बजार बड़ा शैल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ, साढ़ा रियासी बजार बड़ा शैल, बांगा तुगी लेई दिन्ना ओ। बड़ा गै शैल ते बड़ी गै मधुर आवाज च। ते एह् साढ़े कन्नै पाशी डोगरा जी, तुसें पैह्लें बी इं'दी इंट्रोडक्शन देई दित्ती ऐ। ते अस अपने सारे श्रोतें गी आखगे कि इं'दी तुसें गी वीडियो कैसी लग्गी, जरूर लाइक, कमेंट, शेयर करेओ। ते साढ़ा चैनल ऐ जेह्ड़ा प्रदीप शर्मा जर्नलिस्ट, इसी जरूर सब्सक्राइब करेओ। और में दस्सी देआं कि साढ़े जेह्ड़े तिन्न ऑब्जेक्टिव लेइयै अस चला दे आं, इस जेह्ड़ा चैनल साढ़ा बनाने दा मकसद ऐ, सारें कोला पैह्ला मकसद ऐ कि हिडन टैलेंट जेह्ड़ा साढ़े दूर दराज दे इलाकें बिच ऐ, उसी अस बाह्र आह्नी सकचै, उसी उभारी सकचै। ते ओह् जेह्ड़ा टैलेंट ऐ, उसी अस स्हेई जेह्ड़ी जगह तक उसी पजाई सकचै। ते साढ़ा दूआ ऑब्जेक्टिव ऐ कि जेह्ड़े बी साढ़े हिस्टोरिकल प्लेस न, धार्मिक जगह न, जां फिर होर बी कुछ खूबसूरत जगह न, अस उत्थै आपे बी जाचै ते तुसें बी अपने चैनल दे राहें तुसें बी उत्थै पजाचै। ते साढ़ा त्रीया ऑब्जेक्टिव ऐ नीडी लोकें दी, हैल्पलेस लोकें दी मदद लेई अस म्हेशा अग्गें रौह्ना ऐ। ते साढ़ी फिर थुआढ़े अग्गें इ'यै विनती ऐ कि साढ़े इस चैनल गी जरूर सब्सक्राइब करेओ ते थुआढ़े कोल बी कोई अगर ऐसी स्टोरी होग, साढ़े कन्नै जरूर संपर्क करेओ। जै हिंद, जै भारत, जै डुग्गर ते जै डोगरा।